महात्मा के, जां ही साधु सांग करे, जां धर्म की सीर। सूखे सरवर पर परशुराम कबहुं हंस नहीं बैठे तीर। जको तालाब सूखो हुवे, बींके किनारे कदे हंस नहीं बैठे। हंस कठे बैठी? जके तालाब में पाणी हुवे। तो साधु संत या भगवान को अवतार बठे ही हुवे जठे धर्म की सीर हुवे। जठे आदमी के दया है, शील संतोष है, भाव प्रेम है परमात्मा के प्रति, बठे हमेशा के तो संत रूप में भगवान अवतरित हुवे अर के भगत रूप में बठे अवतरित हुवे। ब्रह्मानंद जी महाराज एक पद फरमायो, रामचंद्र जी महाराज दशरथ जी के द्वारा अवतरित हुया तो ब्रह्मानंद जी महाराज कियो कि भाई बांगा चोखा भाग, पुरबली कमाई चोखी, जणा भगवान है जका अवतार लेणे वास्ते दशरथ जी को घर चुण्यो। हाँ, राम घर दशरथ के जनमे घराणा, हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जनमे घराना, हो तो ऐसा हो। हाँ, लोग सब दर्शन को आए। लोग सब दर्शन को आए। सुहाना हो तो ऐसा हो। सब दर्शन को आए सुहाना, हो तो ऐसा हो। हाँ, यज्ञ के काम करने को मुनीसर ले गया वन में। यज्ञ के काम को लेकर मुनीसर ले गया वन में। ओ उड़ाया शीश दे तन का। उड़ाया शीश दे तन का। निशाना हो तो ऐसा हो। उड़ाया शीश दे तन का वो निशाना, हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जनमे घराना, हो तो ऐसा हो। लोग सब दर्शन को आए सुहाना, हो तो ऐसा हो। धनुष को जाय कर तोड़ा जनक की राजधानी में। धनुष को जाय कर तोड़ा जनक की राजधानी में। ओ भूप सब मन में शरमाए। भूप सब मन में शरमाए। लजाना हो तो ऐसा हो। भूप सब मन में शरमाए, वो लजाना हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जनमे घराना, ओ तो ऐसा हो रे लोग सब। दर्शन को आए वो सुहाना, वो तो ऐसा हो। हाँ, पिता की मान कर आज्ञा राम बन को चले जब ही। पिता की मान की आज्ञा राम जब चले वन को। हाँ, वो न छोड़ा संग सीता ने। वो न छोड़ा संग सीता ने। जनाना हो तो ऐसा हो। न छोड़ा संग सीता ने वो जनाना, वो तो ऐसा हो रे राम। घर दशरथ के जन्मे घराना, ओ तो ऐसा हो लोग सब। दर्शन को आए वो सुहाना, वो तो ऐसा हो। बोले राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। ब्रह्मानंद जी महाराज के राम घर दशरथ के जन्मे घराना हो तो ऐसा हो। लोग सब दर्शन को आए और सुहाना हो तो ऐसा हो। रामचंद्र जी महाराज दशरथ जी के द्वारे अवतरित और प्रगट हुया। महात्मा के भाई धन्य है, देखो आज भी आपां गुण गावां, रामचंद्र जी का तो गावां जा गावां, साथ दशरथ जी का ही गावां। कोई भी हो जका इस संसार के मायने भगवान की भक्ति हूं जुड़िया नी, बांका नाम अमर है। कर्माबाई, फूलाबाई, राणाबाई, अमनाबाई, रैदासी, कबीर साहब, दादू जी। आ जकी मावां अपणा बेटा ने चोखो मार्ग पकड़ायो, बा मावां का ही नाम अमर होगा। भगतमाल के मांय तो पांच माता का नाम अमर है। गोपीचंद जी महाराज की मां मैणावती जका अपणा पुत्र ने उपदेश दे अमर कर दिया। आज गोपीचंद जी को नाम आवे जणा हाथे मैणावती को नाम आवे। दूसरी माता हुई सुनीति, जका धुरजी महाराज की मां हा। धुरजी महाराज ने भक्ति भाव को संदेश बांकी मां दियो कि जी टेम धुरजी महल के मांय रमता रमता गया, अपणा पिता की गोद में बैठा, तो बांका मासी है जकी की नजर पड़ गई, क्योंकि धुरजी ने और धुरजी महाराज की मां ने दुआग दियोड़ो। दुआग कहूं तो पहले घर बार बेदखल करणो। हाल जके नाम है तलाक। पुराणे टाइम में कहूं तो दुआग। बे अलग रहता मां बेटो। क्यांकि राजा उथानपात बे दूसरो ब्याव करियो, जरा बांके दूजोड़ी राणी कोल घालियो के मैं थाऊं ब्याव करूं, जरा थांके तो एक लड़को है राजा बहुबणी, जरा म्हारी औलाद तो दुखी पाई। मैं जद ब्याव करूं थाऊं के थे पहले आले राणी ने बी बच्चे ने दुआग दियो। तो त्याग दिया राजा, अलग रहूंता। अब धुरजी 5 साल का, एक दिन रमता रमता खेलता खेलता महल में गया। इस संसार में कोई भी वो चोखा संस्कार कुण दी, के तो करड़ी पूरबली कमाई चोखी हो और नी आई दी दुख पायोड़ो आदमी। हकीकत है, दुख पायोड़ो आदमी हो नी, जको ही अपणी औलाद ने थोड़ा चोखो मार्ग बताए। चारूं मेर रिप्या को पार ही कोनी, बो कहने बो तो आई गई, हुणने नी कोई की माथे फोड़, आ जाणो, हूं जाणूं, म्हारो काम जाणे। हैं? बडेरां कहावत है कि लीला में जलम्योड़ा ने ठा कोनी काळ कांई हुवे। हैं? देख लो भले एपीजे अब्दुल कलाम की स्टोरी, के अखबार बेचता बेचता राष्ट्रपति बण गया। जमशेदजी टाटा फाट्योड़ी बोरियां खरीद खरीद र टाटा ग्रुप बणा दियो। जका आदमी दुख पायोड़ा नी, बे कोई चाहे भले धंधे में देख लियो, चाहे समाज में देख लियो, और चाहे भक्ति भाव में देख लियो, दुख पायोड़ो आदमी हमेशा समय की वैल्यू समझे। तो धुरजी महाराज की माँ दुख पायोड़ी, अपने बेटे ने कियो, देख बेटा, कोई भी बड़ो बुजुर्ग आवे तो अपमान नहीं करणो, सबको आशीर्वाद लेणो, पगां लागणो। अब धुरजी घणा ही 5 साल का, पण बे चोखी बातां हिकायोड़ी, महल में गया जरा जका भी लोग बैठा सबके पगां लागे। धुरजी का पिता राजा उत्तानपाद मन में विचार करियो, रे देखो हीरो है जके ने तो बारे फेंक्यो। मतलब वो आपणो टाबर है जके में अत्ता चोखा गुण है, वो तो हीरे के समान है। इने तो काढ़ियो बारे, अर वो बिना लखण को है जके ने राख्यो मांय। गुण ज्ञान का हुवे आदमी हात पीढ़ी की दुश्मनी भूल जाया करे। अब बे टेम राजा उत्तानपाद दुआ वगैरह सब भूलगा और धुरजी ने गोद्यां में लियो, माथे हाथ फेरे, लाड करे। दूजोड़ी राणी जकी की नजर पड़ गई, कियो रे आज तो यांलो बाप गोद्यां में लियो है, काले ही सिंहासन बैठाण जी। बा आई राणी और आर धुरजी को हाथ पकड़ नीचे उतार धक्को दियो, बोले, तू अठे कांई करे है, थारो अठे कांई है? ए राजपाट, ए सुख है नी, ए तो म्हाणे लड़के उत्तम का है, थारा कोनी है। अर आज के बाद में तू अठे आपणे आई मती ना। टाबर हाँ। बे रोता रोता अपनी माँ कन गया, जार सुनीति माता ने पूछ्यो, बोले, माँ, तू तो कहवे नी कि म्हारा पिताजी नगरी का राजा है। यदि ई नगरी का राजा म्हारा पिताजी है, जणा औलाद ने कम से कम गोद्यां में बैठण को तो हक है। बोले, बेटा, हुयो कांई? बोले, बा मासी धक्को देर मने काढ़ियो कि ओ हुक और ओ राजपाट को आनंद तने कोनी मिले। तो म्हारा पिता है जणा मने हक क्यों नी मिले? जणा बा धुरजी की माँ देखियो, टाबर है छोटो और इने जे कोई यान की द्वेष वाली बात बतावां तो इनकी जिंदगी बिगड़ जाए। चोखी बात बताई के देख बेटा, ईंके मायने दोष बांको कोनी है, दोष आपणो है। आपां पिछले जन्म के मायने भजन कोनी करियो, चोखा कर्म कोनी करिया, जणा ई जन्म में दुख पावां। धुरजी कियो, जणा बे महल में रेवे जका? कियो, बे पिछले जन्म में राम राम करियोड़ा है, जणा बाने ओ सुख मिले। बच्चा हा, अर माइंड में बात फिट होगी। बोले, रे पिछले जन्म में भजन कोनी करियो, आज दुख पावां, जे आज और भजन नहीं करां तो आगले जन्म में और दुख पावां। अपनी माँ के पगां लाग, अर धुरजी महाराज कियो, माँ, अब पिछलो जन्म तो आपां पाछो आवे कोनी, पण ओ मिल्योड़ो है, इने तो काम में लेवां। इयां कर, तू मने आज्ञा दे, मैं भजन करूं जको आपां आगले जन्म में तो सुख वे जूं। 5 साल की उम्र, अपनी माता कनूं आज्ञा लेर धुरजी महाराज निकलिया। गांव के मांयकर कोई बड़ा बुजुर्ग बैठा, रे धुर, तू कांकड़ में घणो जावे? धुरजी कियो, भजन करने जावां। कोई मांय कियो, आज आंके बाप बेटे की थोड़ी खटपट होगी और रिसार जावे, टाबर है, हट कर लियो। अब ई टेम के मांय जाय अर कोई समझदार आदमी राजा उत्तानपाद ने के रे, थारे दो ही लड़का है, तू एक ने हगळो धन देवे अर दूजोड़े ने जो बो कांकड़ में जावे क्यों? अर उजाड़ के मांय कोई जंगली जानवर खा जी बीने, टाबर न्यारो है हाल। अर कोई जानवर बीने मार आली जणा पछे तू कांई करी राजू? उत्तानपाद कियो, भई इयां है, अब म्हारे तो और तो बस की बात कोनी, पण बीने बुलार लियो जो दोन्यां ने बांट आधो आधो राज दे दियो। कोई बुजुर्ग आदमी गया धुरजी महाराज ने कहे, थे इयां करो, जाओ मती, थांके कोई भजन करणो न कोई और, थांका पिताजी आधो राज देवे थाने। धुरजी महाराज विचार करियो, अबार तो गोद्यां में ही कोनी बैठाणे। अर हाल तो भजन की शुरुआत करिया जतने आधो राज मिले, तो ईंको मतलब ई भजन में बड़ो फायदो है। धुरजी महाराज बाने कियो, भाई जार म्हारा पिताजी ने कह दियो, अब म्हाने तो कोई आधो जोईजे न कोई पूरो। क्यों? अब म्हाने ज्ञान होगो कि राम भजन में बड़ो फायदो है। हाल तो शुरुआत करी जतने आधो मिले, अब म्हे तो भगवान दी जको ही लेवां, थांको दियोड़ो कोनी लां, क्योंकि थे देवता जका दे दिए तो अब समय गी परो। 6 महीना एक पग के पाण खड़ा रहे और अडिग रेर भगवान को भजन करियो, तो अखे मंडल को राज यानी अमरत्व को आशीर्वाद मिलियो भगवान को। ई तारामंडल में कोई भी तारा है जका समय चक्कर हूँ कुछ आगा पाछा हुजे, खगोलीय घटना हूँ डावाडोल हुजे, और धुरजी तारो यान को है जको हमेशा अपनी जगह पर अडिग रहे। चाहे चांद और सूरज है जका जागा छोड़ बेणा हरू हुवे, सर्दी में दूसरी साइड बेवे, गर्मी में थोड़ा दूसरी साइड, उत्तरायण दक्षिणायन चेंज होता रहे। पण दुर्जी तारो हमेशा अपनी एक ही जगह पर रहे। कहवे नी, दुर्जी ध्यान राम का धरिया, जत मत लीनी धार। अरे राजपाट की आशा छोड़ी, बस्या बैकुंठा में जार। साधु भाई, राम को नाम है निज सार। राम राम करिया नी जका ई संसार में अमर हुया। ए वास्ते महात्मा फरमावे, यज्ञ के काम करने को मुनीसर ले गया बन में। रामचंद्र जी के भगवान की उपाधि कद लागी के बे काम महान करिया। भाई, ज्यां संसार में महावीर हुया जकां के भगवान की उपाधि लागी, ज्यां जैन धर्म का माने है महावीर भगवान, गौतम बुद्ध हुया जकां के बुद्ध भगवान, रामचंद्र जी मर्यादा पुरुषोत्तम अवतारी जकां के लागे भगवान रामचंद्र जी। कृष्ण भगवान अनीति अभिमान दुराचार मेट्यो, बांके भी लागे भगवान श्री कृष्ण। और कद शब्द लागे? जद इस संसार में महान काम करे, चोखा काम करे, परमार्थ का काम करे, जकां के उपाधि लागे। जरा के यज्ञ के काम करने को मुनीसर ले गया बन में, उड़ाया शीश दे तन का, निशाना हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जनमे, घराना हो तो ऐसा हो। फेर फरमावे, धनुष को जाय कर तोड़ा जनक की राजधानी में, भूप सब मन में शरमाए, अरे लजाना हो तो ऐसा हो। यज्ञ रचायो जनक जी, और बड़ा बड़ा सूरवीर, बड़ा बड़ा धुरंधर राजा भेळा हुया, पण धनुष ने हला नहीं सक्या। रामचंद्र जी महाराज वो धनुष तोड़ियो। और जका भी बड़े राजा मौजूद हा, बे मन में पहली होच्यो कि मांजियान का हल्यो कोनी धनुष, रो टिंगर काई तोड़ी, कि बी टेम में अवस्था इजगी, जवान अवस्था, टाबर ही हा। पण जे टेम में धनुष तोड़ियो नी, जरा हगळां के यान की हरम आई, कहने मतलब मारवाड़ी में जो ऊंचो कोनी देखी। पहले काई के वो स्वयंवर राखता, कोई भी चीज को निर्णय करण वास्ते, चाहे भले ही बळ को निर्णय करणो होतो नी, तो कोई राजा स्वयंवर रचता, ज्ञान को निर्णय करता तो स्वयंवर रचता। एक कोई नगरी ही, नगरी ही जणा बींका राजा, बे राजा अपनी राजकुमारी ने पूछ्यो, भाई थारो ब्याव करां, जो थारी काई इच्छा है, तू कुण ब्याव करणो चावे? बा राजकुमारी कियो, पिताजी, मने 20 तक गिणती हुणाई नी सके हूं ब्याव। अनाउंस कर दियो, राजा कियो, भाई म्हारी राजकुमारी बीं हूं ब्याव करेली जको 1 हूं 20 ताई गिणती हुणाई। फैमिली जान वाला ही गी परा। 20 ताई झगड़ा ही जाणे पछे। लोग भेळा होगा, मोटा मोटा राजा भेळा हुया सब। अब हगळा बठे दरबार में बैठा, राजकुमारी बैठी। बा राजकुमारी पहली शर्त घाली कि देखो गिणती सही नी हुई नी, तो एक गिणती को एक कोलडो ठोकूंला, 20 गलत गिण दिया तो 20 कोलडा खाणा पड़ेला। जियां जियां नंबर आयो कोई जार पे बतावे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, ठोके हड़ी। बोले, आ तो गलत है। बोले, 20 ताई गिणती कियो, मने तो असली गिणती जोईजे। इयां करता करता भी फंक्शन में एक हलवाई आयोड़ो, मिठाइयां बणाण आळो। हगळा राजा हुलटगा, नंबर आयगो, खाय खाय कोलडा र बैठगा आप आपके स्थान पर। जरा वो हलवाई हंस्यो कि इयान का पागलां ने कहने बुलाया है, तो जाणे कोनी, एक ही कियो, आने कहेंगे 20 की धूल आवे गिणती। बहर बहर राजा रीस गई, कियो, थारी पंचायत, तू थारो मिठाइयां बणा, तने पंचायत कोनी कियो। अरे म्हां राजा के पीछे तू कियां पड़े? कोई मांय कियो रे तो पीछे पड़े तो इने भेज दियो, जो इनके ही मोरां में की ठंड बापरीजे। हलवाई ने कियो, तू हुणाजे। कि मैं तो हुणा जां, पण मैं थारली कैटेगरी का कोनी। भाई मैं हूं हलवाई, थे राजा हो, मैं हुणा जाऊं तो या राजकुमारी म्हारूं ब्याव तो करे कोनी। आ ब्याव तो करी तो कोई राजकुमार हूं करी। जरा हगळा राजा बी राजकुमारी ने कियो, भाई, वो हलवाई हुणावे तो? कियो, भले हलवाई हुणाए तो हलवाई हूं ब्याव कर लियो। कोई मांय कियो, इने तो हाचो चिक दो। हैं? और बातां फेंके कियो। आ बी टेम के मायने हलवाई बैठ्यो, बा राजकुमारी के सुणाओ 20 तक गिणती, नी हुणाई तो कोलडो है। हलवाई के एक यानी भगवान, भगवान एक ही है। संसार में भगवान एक ही है। और दो यानी पक्ष, चाहे सत्तापक्ष, चाहे विपक्ष, सही या गलत, अच्छा या बुरा, और चाहे चांदणो पखवाड़ो, चाहे अंधेरो पखवाड़ो। एक भगवान, दो ही पक्ष और तीन है लोक, स्वर्ग, मृत्यु, पाताल। चार है युग, भाई आपणे चार युग है, और पांच हा पांडव, और छह है शास्त्र, सात है बार, आठ है खंड और नौ है ग्रह, 10 है दिशा, 11 रुद्र, 12 महीना, 13 है रतन, 14 विद्या और 15 है तिथ्यां। एकम पूनम मान ल्यो, एकम अमावस मान ल्यो। ए 16 श्राद्ध, 17 वनस्पति, 17 कोटि वनस्पति है। 18 है पुराण। क्यों दो और बच्या के 19 रो मेहर 20 हुई तू। अब दूजा पीछे क्यों बचे क्यों? राजकुमारी कियो भाई तैयारी करो, ओ असली गिणती हुणाई है। राजा कियो म्हाने कांई ठा, म्हे देखी 12 घड़ियाल छे, मां सा पढ़ाई जो हिदी गिणाणी है। हैं? तो भूप सब मन में शरमाए, अरे लजाना हो तो ऐसा हो, राम घर दशरथ के जन्मे, घराना हो तो ऐसा हो। फेर के पिता की मानकर आज्ञा, राम चले वन में जब ही। सबूं बड़ो तो रामचंद्र जी के मर्यादा पुरुषोत्तम की उपाधि लागी नी, बा बठूं ही लागी, अपने पिता की आज्ञा मानर 14 साल वन में गया। रामचंद्र जी के जीवन को सबूं टर्निंग पॉइंट हो जको वो पिता की आज्ञा को पालन करना। क्या करे आदमी एक नेम साज ले नी, लारला नेम ऑटोमेटिक ही सज जावे। बीं पछे मनोबल बढ़ जावे, भगवान बांकी पछे रक्षा करे, कृपा करे। सोचो बांका पिताजी कांई कियो कि थने 20 साल बनवास जाणो है, और बनवास में शर्त कांई, घरां में बणे जका खान पान नी जीमणा, केवल कंदमूल, कोई भी चीज बिचार होणो नी, कोई भी गांव नगरी में जाणो नी। खाली आ कोनी 20 साल खाली होटलां में कठे ऐशो आराम करे धर्मशाला में, ना, गांव के नेड़ो ही कोनी जाणो। अत्तो कठिन 14 साल रहणो, जके ने बे राजी खुशी मानर बीर हुया। अरे मटकी में लोटो ल्याणो कहे तो कहे कि म्हाने बाजी जोगा ही कोनी, म्हाने नी तो लार राख दिया। यो सेवा करणी खांडे की धार है। और कहवे भी है, आज जो भी आपां, चाहे आपां कत्ती तरक्की कर लिया, कत्तो ही ऐशो आराम करां, आपां चाहे कत्ता ही भलाई मोटा हो जावां, कत्तो ही आपां पद पर बैठ जावां, तो बा कृपा माँ बाप की है, बे जन्म दियो नी जणा आज आपां जिंदगी का सुख देखां। विदेश घूमे तो, देश में घूमे तो, ऐशो आराम करे तो, हाई फाई जिंदगी जिए नी, आ सब माँ बाप की कृपा हुई जणा मिली है। चाहे भले मुख्यमंत्री, प्रधानमंत्री है नी देश का, बाने ही बांका माँ बाप जन्म दियो जणा वो अवसर मिलियो बाने बी पद पर बैठने को। जे माँ बाप कृपा नी करे तो इस संसार में आने को सौभाग्य कोनी मिले। ये वास्ते प्रत्येक आदमी को फर्ज है पहली माँ बाप की सेवा करे और माँ बाप की सेवा कर पछे भले ही कोई हांतरा काम करे नी तो बी काम की वैल्यू है। माँ बाप की सेवा करिया बिना कठे ही चल्या जाओ, कोई मतलब कोनी। फोड़े पुन की पाछ कमावे पाप को, साळा निमत जिमाई धका दे बाप को, चढ़े परणी की भीड़ गाळ दे बेन को। अरे हाँ बाजिंद बे नर तो नरगां में जाए, बाने ठोड़ नहीं है रहण को। जो अपना माता पिता की सेवा नहीं करें, क्यों पहले भगवान तो बे है। इस संसार में सोचो, रोटी खार या पेट के हाथ पैर बारे निकळा, मिराज तानसेन खुआजी तो कहे, वो म्हारो खास है, आधी रात का तैयार हूँ, कह जी भले तो। अरे जलम दिया जगह के तो लोटो ही कोनी मरा। लोग हाल कोनी बोलिया, 4 साल होगी, ओ मन भाई मन लॉकडाउन में बीड़िया पांतो। ओ म्हारो खास है। तो जका जलम दिया 18-20 साल ताईं पाळिया पोसिया जरा खाई तो बे खास कोनी। एक भाई राम हो जो कोई जागण आगण में गई परो महाराज आयोड़ा कि भाई माँ बाप की सेवा नहीं करे जो धरती पर भार है। अर के भाई के वो शब्द लाग्यो हुयो ऊभो। कोई लोग कियो हाल तो जागण हरू हुयो है, कियो रे हुयो है, पण म्हारे तीर लाग गो, मौत आयगी म्हारी। कियो हुयो कांई? कियो मैं माँ बाप की आज ताईं सेवा करी कोनी। ए महाराज कहवे के माँ बाप की सेवा नहीं करे जो धरती पर भार है, तो मतलब मैं तो भार हूँ। जो म्हारे पिताजी तो कांई ठा है कोनी, पण माँ है जिकी म्हारे हाल है। जो भाई पूरो भार तो कांई ठा कोनी उतरे, पण भार आधो तो उतारूं। गियो घरां, अर घरां जार आपकी माँ ने कहवे, देख माँ, अब हूँ थारी सेवा करूं। अब आंगलियां में फटकारा ठोके अर कहवे, सेवा भी एक बॉडी लैंग्वेज है। मतलब सेवा है नी, भैंस है जकी आंख ऊं पाड़ी नी, हमजा दिया करे, नेड़ो आएगो तो ठोकूं एक लात भी। भाई भैंस की इच्छा नी वे नी पाड़ी ने चुंगाने की, वो मर्जी तो नेड़ो कोनी जाए। बा आं कोई हमझा दिया करे बीं के बाहर मामलो खराब है। तो आदमी की बोली ऊं ठा पड़ जाया करे कि ओ एक तो सेवा करे के मतलब भड़ास काढे। अब वो जार के माँ हूँ थारी सेवा करूँ, डोकरी जीव जावेगी, ओ कोन रहे बुढ़ापे में कीं करियो, बिगाड़ियो। नेठा दिन तोड़ां जो। अब डोकरी हामा हाथ जोड़े, बेटा, यान को ऊंधो काम कुण हिकायो तन? तो आपने यान को काम नहीं करणो। नहीं माँ कियो, आज महाराज कियो कि माँ बाप की सेवा नहीं करे जका धरती पर भार है। अब पिताजी तो कांई कोनी, पण थारी सेवा कर भार आधो तो करूं। तो तू करणो कांई चावे? कि मैं यां चाहूं कि तू रात ने सोवे तो अंधेरे के मांय, बुढ़ापे के मांय, थारा कठे पग तिसळ जिए, पड़ जिए, लाग जावे, जो कोई पाणी की, कीं चीज की जरूरत पड़े, तू नी उठणो, खाली मने हेलो पाड़ देणो। मैं माचो ढाळ थारे कन्ने ही हूं, थारे कोई चीज की जरूरत पड़े नी, तो तू मने हेलो पाड़ दी। डोकरी के चेक तो करां, ईंके भरोसे ही मर जावांला तीसां। भाई, वो लागे तो कोनी कि सेवा करे जियान को, पण भाई चेक कर लियां। 12 एक बजी रिया, नींद घेरो घालण ढूकी, झट से डोकरी हेलो पाड़ियो कि बेटा, मन तिस लागी है। जरा वो दे दा उठ्यो, लोटो ल्यायो मटकी में, ले माँ पाणी पी। अब डोकरी दो घूंट पाणी का पीर वो लोटो पाछो दे दियो। घंटो भर बीत्यो, औरूं भी नी जाणे, अब नींद आण ढूकी है। झट से एक डोकरी हेलो पाड़ियो, बोले, बेटा, मन तिस लागी है। वो औरूं गयो, लोटो ल्यायो, डोकरी दो घूंट पिया। वो मन में ही होच्यो कि औरूं के आगे सेवा कोन करे, बाळे जियान के दो, तीजो घूंट नी पिए। इयां कोनी पूरो लोटो पी लिया जो सुबह 4 बजे ताईं लारो छूटे। दो बार लोटा झलाया जका दो दो घूंट भरिया औरूं के तिस लागे। अबके झला दियो कीं कोनी। अबके ही नी औरूं। जणा ईंने पूछां। जार होयगो। घंटो भर बीत्यो और के डोकरी हेलो पाड़ियो कि बेटा, मन तिस लागी है। बेटो माथो ऊंचो कर कियो, बड़ा खार हूती गई रात। तन दो बार लोटा झलाया, दो दो घूंट, बत्तो पाणी कोनी पियो, पूरो पी लियो कोनी जो 4 बजे ताईं तिस कोनी लागती। हजा क्यों चुपचाप माथो ही ऊंचो कर लियो नी, 4 बजे ताईं मटकी पटकूंला ल्यार। डोकरी कियो, वाह बेटा रे, म्हारी होगी सेवा, थारो उतरगो भार। इयां सेवा कोनी हुवे कि यो मन ने मारे जणा सेवा हुवे। हैं? जरा कहें, पिता की मानकर आज्ञा, राम चले जब वन को, ना छोड़ा संग सीता ने, जनाना हो तो ऐसा हो। भाई लुगाई भी हुवे तो यान की हुणी सीता जी जियान। के वनवास तो मिल्यो पति ने, पण सीता जी कियो नहीं भाई, म्हारा पति देव रहे जठे मैं रहूं। अब सीता ने कोई वनवास कोनी हो, पण रिया पति चरणों में। हैं? यान की हुणी जोईजे लुगाई। पण लुगाई तो कहे, आ लगे, थाने चाहे जुकाम लागे तो बारे हो जाओ, पण म्हारे तो एसी लगाओ कमरे में। हैं? बनवास तो मोटो हुवे घरां ही। अर बे ही महान जग्यां का नाम अमर है आज। राम घर दशरथ के जन्मे, घराना हो तो ऐसा हो, लोग सब दर्शन को आए, सुहाना हो तो ऐसा हो। बड़े राम जी महाराज की जय हो। हाँ, सिया को ले गया रावण बना के भेष जोगी का। सिया को ले गया रावण बना के भेष जोगी का। ओ कराया नाश फिर अपना। कराया नाश फिर अपना। दीवाना हो तो ऐसा हो। कराया नाश फिर अपना, दीवाना हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जन्मे, घराना हो तो ऐसा हो रे। राम घर दशरथ के जन्मे वो घराना हो तो ऐसा हो। हाँ, प्रीत सुग्रीव से करके गिराया बाण से बाली। प्रीत सुग्रीव से करके। वाली। ओ दिलाई नार पीर उसकी। दिलाई नार पीर उसकी। मित्रता हो तो ऐसा हो, दिलाई नार पीर उसकी, वो मित्रता हो तो ऐसी हो राम कर। दशरथ के जन्मे घराना हो तो ऐसा हो राम कर। दशरथ के जन्मे वो घराना हो तो ऐसा हो। हाँ, बांध सेतु समुद्र में उतारा पार सेना को। बांध समुद्र पे सेतु उतारा पार सेना को। हाँ, गया हनुमान सीता की खबर लेने को लंका में। गया हनुमान सीता की खबर लेने को लंका में। हाँ, वो जला के नगर को आया। जला के नगर को आया। सयाना हो तो ऐसा हो, जला के नगर को आया वो सयाना हो तो ऐसा हो। हाँ, बांध सेतु समुद्र में उतारा पार सेना को। बांध सेतु समुद्र पे उतारा पार सेना को। ओ मिटाया वंश रावण का। मिटाया वंश रावण का। हराना हो तो ऐसा हो, मिटाया वंश रावण का हराना हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जन्मे घराना हो तो ऐसा हो रे लोग सब। दर्शन को आए वो सुहाना हो तो ऐसा हो। राज देकर विभीषण को अयोध्या लौट कर आए। राज देकर विभीषण को अयोध्या लौट के आए। अब ब्रह्मानंद फिर बल वो अपना। ओ ब्रह्मानंद बल फिर अपना वो दिखाना हो तो ऐसा हो रे ब्रह्मानंद। बल फिर अपना वो दिखाना हो तो ऐसा हो राम घर दशरथ के जन्म। राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। के सिया को ले गया रावण बना के भेष जोगी का, कराया नाश फिर अपना। दीवाना हो तो ऐसा हो। बोले भाई रावण देखो, एक गलत कदम उठायो, पूरे वंश को विनाश हो। जणे क्या करे नी, जिनको नाथ नाश करही, तिनकी बुद्धि पहले हर लेई। अब कांई जरूरत थी रावण ने बठूं आर सीता जी को हरण करने की, पण कांई के नाश होने को जोग आवे नी, जरा पहली बुद्धि भ्रष्ट हुया करे। बुद्धि भ्रष्ट नी हुवे तो नाश कोनी हो। रावण को नाश होने को जोग आयो, सीता जी को हरण करियो, हिरणाकुश के नाश होने को जोग आयो, जरा राम नाम ने बंद करियो। और कौरवां के नाश होने को जोग आयो, जरा द्रौपदी को चीर हरण शुरू करियो। इस संसार में देख लियो, बुद्धि जके की भ्रष्ट नी हुवे नी, बीको नाश कोनी हुवे कदे। नाश को मेन कारण है बुद्धि भ्रष्ट। और बुद्धि भ्रष्ट क्यों हुवे? कुसंगत हूं। माड़ा लोगां के कन्ने उठां बैठां, अर माड़ा लोगां को कहणो मानां नी, जरा ऑटोमेटिक बुद्धि भ्रष्ट हुई। या गाड़ी घारे बैठ बैठ यां कहे, इन चेक करां, देखो, यो मीटर बढ़े कतो दिखाए। बिन हेठो उतारणो, नीचो उतर चेक कर ले मीटर। हैं? बे बस मीटर मीटर ही रेवे, मांय बैठण वाला कोनी रेवे। हांतरो आदमी कुण हुवे? हगळी चोखी बात बतावण वाळो। देख भाई, नुकसान हो जा, सब बढ़िया बात बतावे नी, वो सजन हुवे, वो ही सुगरो हुवे। ए भूंडी बातां के लिए आपणो मनोबल बढ़ाण वाळा, कीं कोनी हुवे, देखी जाई, चालण और धुआं उड़ण और, ए हुवे नी, ए दुष्ट ही हुया करे। ए बिगाड़ो करण वाळा हुया करे। कबीर कदेई मत कीजिए नुगरां सेती ने, आयोड़ी शाखा बिगाड़िए जियां काती फागण को मेह। काती में फागण में मेह हुवे जो न्याल कोई ने ई कोनी करे। ए नुगरा वे नी, ए कोई ने ई न्याल कोनी करिया करे, ए नुकसान ही करिया करे। ए वास्ते महात्मा के, प्रीत सुग्रीव से करके गिराया बाण से बाली। मित्रता वे तो यान की होणी कि भाई सुग्रीव मित्रता को फर्ज निभाया, साथ हुया तो फिर रामचंद्र जी भी मित्रता को एहसान मान और सुग्रीव ने हक दिरायो। खाली आ ई इच्छा नी होणी कि आपण आपण दोस्त है जो देवे ही देवे। आ ई कोशिश रहणी कि आपणो कठे जरूरत पड़े तो आपां भी हाजिर रहो। जरा के प्रीत सुग्रीव से करके गिराया बाण से बाली, दिलाई नार फिर उसकी। अरे मित्रता हो तो ऐसी। फिर के गया हनुमान सीता की खबर लेने को लंका में। जला करके नगर को आया, अर सयाना हो तो ऐसा हो। बांध सेतु समुद्र में, उतारा पार सेना को, मिटाया वंश रावण का, हराना हो तो ऐसा हो। फिर फरमावे राज दे करके विभीषण को और अयोध्या लौट करके आए। वो राज मिलियो तो खुद कोनी राख्यो, भाई रे थांको राज है जको थे ही राखो। अठे तो पहली है, कमीशन आधो है कोनी, नी, मैं तो कोनी चालां कठे। 50% हिस्सो है तो बोल। हैं? वास्ते के राज देकर विभीषण को अयोध्या लौट के आए, वो ब्रह्मानंद बल फिर अपना दिखाना हो तो ऐसा। ताकत है तो कोई गरीब पर, कोई भूखो प्यासो, कोई जीव जंतु जानवर, कोई अनाथ जीव, बियां के पर आपकी ताकत नहीं दिखाणी। ताकत दिखावे तो इयान की जागा के नाव अमर हुई। तेजाजी महाराज हारे गया, गुजरी की गायां चोर लेगा, गुजरी गांव में फिरे हेला पाड़े, म्हारी गायां लेगा, गायां लेगा, कोई हाथे बीर कोनी। बे तेजो जी पावणा आपके हारे गया पहले ही भी। गुजरी ने रोवती ने हुणी और तेजाजी महाराज पूछे, कांई बात है, रोवे कियां? कि म्हारी गायां चोर लेगा। ए तो गायां चोर लेगा तो अतो मोटो गांव है, कोई हाले कोनी हाथे। क्यों बा चोरां हूं हगळा ही गांव वाळा डरे। हामली पार्टी मजबूत है। तो तेजाजी बीर ऊभा थे, ले भाई कोई नी हाले, जरा मैं थारे गायां ल्याऊं। इयां कोनी पूछ्यो भाई चोर कत्ता? भाई एक आदमी बीर हुया तो कायदे में इयां तो पूछे भाई हामला कत्ता के 20 है, 10 है, 15 है। सूरवीर संख्या कोनी पूछ्या करे। अब तेजाजी बीर होगा, अर बी गुजरी की गायां ल्याया अर प्राण दियो बलिदान, आज 1000 साल होगी अमर नाम। हारे गया एक दिन, अमर होगा। अर रोजीना मांचा तोड़ां हारे जाय जाय, कुत्तो ही कोनी जाणे पाड़ोसी। पण जाणे कठूं? बड़ार जार बैठ, अगर अंगूछो मूंडे में पजार बैठ जा, गोना उलझ मरजी तो कोन गोना, 12 मर जाएगा, धूलका जावां। हाय रे, गोंदरा मरजे नी उलझ उलझ। तो ही उठां कोनी पावणा, इयां कियां उठ जावां। मोटी रूमाल है तो बाहर आ आडी। अर पछे ओरूं ही भाई केवे के थे तो इयां ही अमर होगा हो। अंगूछो मूंडे में दियो ही। परमार्थ वास्ते अपना जीवन कुर्बान करिया जका महापुरुषां को नाम, चाहे तेजाजी मान लियो, पाबूजी मान लियो, गोगाजी, चाहे भगत सिंह मान लियो। ये तो अबार का, हाँ, 80-85 साल पहले भगत सिंह एक 21-22 साल को टाबर जो पूरे भारत के मायने प्रसिद्ध होगा, अमर शहीद भगत सिंह। 22 साल का टाबर। आज बांको सम्मान है। हर टाबर ने कोई दिखावा फोटो तो ओळखेगा भगत सिंह की। काल छाप आळी कहेगी भगत सिंह, कहेगी कोनी आ। टोपी आळी फोटो आते ही कहेगी भगत सिंह। तो सोचो बे कत्तो अपनो अमर नाम कियां कर गया। आज ट्रेनां भर भर रिप्या दीजिए तो बांट दे तो अमर नाम कोनी। और काम यां को है संसार में कि काम चोखो करणो चाहिए, जो कम से कम लोग भी याद करें। जरा कहें, राज विभीषण को देकर अयोध्या लौट के आए वो ब्रह्मानंद बल फिर अपना दिखाना हो तो ऐसा हो। राम घर दशरथ के जन्मे घराना हो तो ऐसा हो, लोग सब दर्शन को आए सुहाना हो तो ऐसा हो। बोलो राम जी महाराज की, पवन सुत हनुमान की। हे। राम नाम की निसरणी धरा गिगन बिच एक। ररा ममा की टेक सूं तिर गया संत अनेक। ओहो कबीर कमाई आपणी, कदे नहीं निष्फल जाय। 100 कोसां पेंडो धरे बा मिले अगाऊ आ। महात्मा के, राम नाम की निसरणी धरा गिगन बिच एक, ररा ममा की टेक सूं तिरगा संत अनेक। ई राम नाम असंख्य संत महापुरुष भगत ई संसार में तिर्या, अमर होगा। कबीर कमाई आपणी कबू नहीं निष्फल जाय। अरे 100 कोसां पेंडो धरे बा मिले अगाऊ आय। आपां जकी भी कमाई करां नी किसी, चाहे चोखी कमाई चाहे भूंडी, आ कमाई हमज लेणो जावे कठे ही कोनी, आपणे पल्ले हाजिर रहवे। जे माड़ा काम करां, अर भारत ने छोड़ अमेरिका जाता रहां तो एयरपोर्ट पर पहली उतर ही जा रहा। इयां नी होचणो के अठे भूंडा काम कर बारे जाता रहां जो आ कमाई अठे ही रह जी। करियोड़ा कर्म जीवन भर साथे रे। माड़ा करिया तो बे माड़ा हाजिर रही, अर चोखा करिया तो बे चोखा हाजिर रही। कठे भी चल्या जाओ भले धरती के कूणे पर। कर्म हमेशा आगे आवे, ई वास्ते ही तो महापुरुष केवे बुरा नी करणो। जे माड़ा कर दिया तो 1000 कोस जावां तो ही आगे रे। एक महाराज गांव में रेवता, गांव का लोग कियो, बाबजी, थे म्हारे गांव में संत हो, ए थे मत्ते रोटियां बणाओ जरा दुख पाओ, थे नी ए खाणो मत्ते मत बणाओ ना। महाराज कियो, जणा काई करां? कियो, मैं नी गांव का थाने नूतो देवां सुबह ही, जको आदमी थाने निमंत्रण देवे नी, बीके घरां जार थे भोजन जीम्या। थांके मैं गांव का बारी बांध ल्यां, थाने कोई टेंशन चिंता कोनी। महाराज कियो, भाई हगळा हूं बढ़िया। ए कोई हांतरा पैसा आळा जका कियो, काले माणे घरां थाने भोजन जीमण ने आणो। अब वो नूतो देर घरां गयो, घराळी ने कियो, काले आपणे बापजी आवेला जीमण ने, बढ़िया भोजन बणा दी। घराळी कियो, बणाऊं काई? कियो, भोजन बणाणो। अयो भोजन तो बणाणो, पण संतां के कई चीज को ध्यान राखणो पड़े। ए संत आपणे जियां कोन खावे ज्यादा माल मसाला, भाई कोई लसण कोन खावे, कोई कांदा कोन खावे, कोई माल मसालो ज्यादा कोन खावे। ए आपका सात्विक भोजन जीमे। वो इयां विचार करियो, आ तो मने ही कोन ठा, मने काई ठा, मैं तो इदो नूतो ही दियो। अब एक टेंशन होगी, कांई बणावां। जणा कोई पाड़ोसियां ने पूछ्यो, जणा पाड़ोसी कियो, भाई मैं तो इयां हुण्यो के संतो के तो खावे खाटो और के खावे दाल। सादी रोटी हुवे अर बढ़िया कढ़ी बणा दीवे नी, जणा संतां के तो मौज है। ज्यादा माल मसाला खावे कोनी। जणा बढ़िया बणायो खाटो अर बाजरी को होगरो। बापजी आया जीमण ने, ताजो आकरो कर सोगरो और वो खाटो घाल्योड़ो जको डटर जीम्या। जीमर हाथ धोर महाराज कियो, भाई भोजन तो घणा ही देख्या, पण खाटे के आगे 56 भोजन ही फेल है। अब पूरा गांव का हुण लियो, कियो रे, इनको मतलब बापजी ने तो खाटो ही मेन चोखो लागे। भाई, ए तो कहवे कि 56 भोजन ही फेल है, आपां लारली गिरे करां क्यूं? आपणे हीदो ही है, नूतो देवे नी जका खाटो और सोगरो बणा दियो। महाराज दूजे दिन जावे, बो ई हागरो और खाटो। तीसरे दिन, चौथे दिन जावे जठे ही घर चेंज हुवे, बाकी डाइट सेम है। अब कोई भी चीज हो, एक दिन चोखी लागे, दो दिन लागे, कत्ती फेवरेट हो भले, पण हर दिन मूंडा करे जणा आदमी ने भावे थोड़ी। अब महाराज खाटे में ओलगा गी और मौत आयगी, जके दिन शोभा न्यारी कर दी खाटे की, अबे हाथ और लारे पड़गा गांव वाळा। गांव वाळा बुलावे, खाटो रोटी, खाटो रोटी। छेकाण महीना होया, महाराज कियो, अब तो खाटे कानी देखां तो उल्टियां होएगी। पण करां कांई, अब कह दिया म्हाने खाटो भावे कोनी, ने गांव वाळा कह जी बापजी तो हुआ दूंगा। मौत आयगी, कियो अब मना ही करीजे कोनी, अर भावे ही कोनी। महाराज कियो अब तो इलाको छोड़णो पड़ी, मर जांगा। बी टाइम कोई महाराज को चेलो कठे हैदराबाद कानी रहवे हो। मौके पर गांव आयो, जणा कियो चालां गुरुजी का दर्शन करिया, आशीर्वाद लिया। चेलो आर महाराज के पगां लाग्यो। बापजी पूछी, भाई आयो कठूं? कियो हैदराबाद रहवे। अब जके के जकी चीज ओल्युड़ो होवे नी, बा ई चीज दिख्या करे। अब महाराज चेले ने आशीर्वाद की, कोनी मोरां में थापी ठोकर पूछे, भाई बठे हैदराबाद में खाने कांई कांई है? क्यों, ए खाटे में ओल्युड़ा। चेलो कहे, बापजी बातां ही छोड़ दियो, बठे तो इडली रे डोसा रे नाम लिया निरा ई अलग अलग। बापजी बठे थे अठे कांई करो, करे घूमण ने आओ कोनी बठे? थाने घणा ही घुमावां, आपणा लोग बठे घणा ही है। मजूरी की कमी कोनी, बठे कोई चीज की कमी कोनी, कमी ना आई है, थां जियान का संत महात्मा कोनी जो म्हाने बठे दोरो आवड़े। जे थां जियान का एक दो ही महाराज बठे रेबो करे नी, म्हाने इयां लागण ढूक जी जाणे गाम में ही बैठा। महाराज मन में ही होच्यो जणा तो अब कहणे की जरूरत कोनी, अठे नीठो ही धाप्योड़ा। महाराज तो दूजे ही दिन आपका हैदराबाद की टिकट कटार बैठगा ट्रेन में, जार बठे उतरिया, आपणा घणा ही लोग। देख यार, क्या कोड करियो यो, बापजी आया, बापजी आया, हगळा भेळा होगा। भेळा होर कियो, देखो आपणे गांव महाराज आया। अर अठे महाराज के सेवा में कमी नी होणी की। अबे लोग भेळा होर एक स्थान भोळा दियो, बोले, अठे थाने रहणो है, थांके हगळी व्यवस्था हुई जी, थाने कोई टेंशन कोनी, भोजन भी थाने बण्यो बणायो मिली। काले ही थाने सुबह गाड़ी लेर आजी, लेने जगह जगह बारी हुई जको आपको थाने गाड़ी में बैठाण घरां जीमार पाछा छोड़ दे। अर बापजी, अब थाने पाछो गांव कोनी जाणो है, अठे ही रहणो है। कियो, म्हे अता जणा, म्हाने आवड़े कोनी। महाराज मन में होचा, गांव ने तलाक आयो नी तो ही। अब कोई एक ठेकेदार मोटा जका कियो, काले बापजी म्हाणे घरां आणो थाने जीमण ने। महाराज कियो, ठीक है। बो ही घरां जार घरआळी ने कियो, आपणे काले गांव वाळा बापजी आया। काले आपणे घरां आवेला जो बढ़िया रसोई बणाई, संतां कमी नी होणी चाहिए। बा थोड़ी साधु संतां का नाम हुणियोड़ी। कियो, जरा बताओ कांई कांई बणावां? कि बणाणा कांई है बजे, हांतरा भोजन बणा, मेहमानां के बणावे जी। कियो, थाने ठा कोनी, थे कदेई गियोड़ा ही कोनी साधुआं। इयां मेहमानां के बणावे जी, ज्यादा तरी आळी, ज्यादा मसाला आळी चीजां संत कोनी खावे कियो। बो कियो, जरा मैं तो भूलर आयगो। तो थाने पूछणो तो महाराज ने, बापजी थे जीमो कांई हो? अब दोन्यू धणी लुगाई टेंशन में, कियो रे नूतो दे दियो और लागी भूंडी कियो, अब ठा न्यारी कोनी बणावां कांई। अर के बी घरआळी ने याद आई, अत्तो क्यों टेंशन करो, आपणे गाम में पूछ लियो फोन कर बापजी कांई खावे। भाई बाने ठा है। अर के करियो गांव फोन, बनू फोन उठायो, जरा पूछ्यो आपणे बापजी अठे आयोड़ा है? कियो, जणा मैं तो कियो हाल आश्रम के ताळो खोलो दियोड़ो। जरा बनू कियो, भाई रे महाराज आया तो सेवा में कमी मत राखजो, महाराज ओळबो दे जी लाटा। कियो, सेवा में तो कमी कोनी राखां, पण काले नूतो दे दियो महाराज आपणे घरां आई। अब म्हाके टेंशन होगी, भोजन में कांई कांई बणावां। कियो, आ ई कोई होचण की चीज है, हाचो पतलो खाटो और बाजरी को होगरो बणाओ, महाराज के 56 भोजन ही फेल है। बढ़िया खाटो और बणाई बाजरी की रोटी। दूजे दिन महाराज ने ल्याया, गाड़ी में उतारिया, महाराज चौक में बैठा, मन में ही मन में होचे कि 6 महीना कसर काढणी आज। क्यों बे होच्यो इडली डोसा खंड खाई खाई आज। रसोई मूं थाली आई, मेली मुंडा के आगे खाटो और होगरो। महाराज दो ही पांवडा लारा नी हिरक र बिने तीन बार प्रणाम करी कि म्हारे भाग में खाटो लिख्योड़ो है, हैदराबाद जाओ और चाहे अमरीका। म्हारा कर्म ही खाटाळा करियोड़ा है, चाहे कठे ही जाऊं तो कांई हुवे। भाई म्हारा कमाई खाटे जोगी है, तो आपां कर्म चोखा करां ना, जरा कठे ही रेवां तो ही आपां को भलो है। कर्म माड़ा करां नी, जरा कठे ही चल्या जाओ। दो आदमी कमाई करने बारे जावे, पाछा आवे, दोन्यूं अलग-अलग बात कवे। एक तो कवे इलाको चोखो और एक कवे इलाको घटिया। तो भाई एक ही जगह में रेवे जरा दो चीजां क्यों? क्योंकि जको चोखा करियोड़ो हो नी, बीके लिए कठे ही जाए तो इलाको बढ़िया है। अर जको माड़ा करियोड़ो है नी, वो भले कठे ही जाए तो बीके लिए इलाको घटिया ही है, माड़ो ही है। तो कर्म हांतरा होणा, ए कर्मां का ही खेल है, सुख और दुख। ई वास्ते महात्मा फरमावे, कबीर कमाई आपणी कबूं नहीं निष्फल जाय, अरे सो कोसा पेंडो करे मिले है अगाऊ आय। तो महात्मा कबीर साहब कहे, ओ राख भरोसो भाई वो राम जी रो, राख भरोसो भाई। जे तू राखे राम भरोसो, जे तू राखे राम भरोसो, ओ कमी ना राखे कांई वो राम जी रो, राख भरोसो मेरा भाई। आओ कीड़ी ने कण पूरे राम जी, हाथी मण भर खाई। हे कीड़ी ने कण पूरे राम जी, हाथी रे मण भर खाई। अनड़ पंखेरू उड़े आकाशा, अनड़ पंखेरू उड़े रे आकाशा। ओ जाने चुण चुगाई वो, जाने चुण चुगाई रे राम जी रो, राख भरोसो मेरा भाई। जे तू राखे राम भरोसो, जे तू राखे राम भरोसो, कमी ना राखे कांई वो राम को, राख भरोसो मेरा भाई। जे तू राखे राम भरोसो, जे तू राखे राम भरोसो, कमी न राखे कांई वो राम को। राख भरोसो भाई। आओ हरिजन होय हरि ने जांचे और न जांचे कोई। हे हरिजन होय हरि ने जांचे और न जांचे कोई। हरिजन होय जगत ने जांचे। हरिजन होय जगत ने जांचे। निश्चय वो डूबे सोई वो। निश्चय डूबे सोई रे राम जी रो राख भरोसो भाई। आओ, यम के द्वार में कबहूँ नहीं जाऊं, ये मेरे मन भाई। हे यम के द्वार कबहूँ नहीं जाऊं, ये मेरे मन भाई। केवे वो कबीर सा सुणो भाई संतो, केवे कबीर सा सुणो भाई संतो। लाज म्हारी राम जी बचाई वो, लाज म्हारी राम जी बचाई वो, राम जी रो राख भरोसो भाई। जे तू राखे राम भरोसो, जे तू राखे राम भरोसो, कमी न राखे कांई वो राम को। राख भरोसो भाई। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। केवे राम जी को राख भरोसो भाई, जे तू राखे राम भरोसो, थारे कमी नहीं राखे काई। के भाई कर्म अपणो करतो रहणो और भगवान के ऊपर भरोसो राखणो। कर्म तो प्रधान है, आ नी है कि भाई काम करां कोनी जणा राम जी आपां ने दी। कोई किया करे के राम जी कीं कोनी देवे, काम करिया हूँ हुवे, तो काम तो करणो, कीड़े ही बापड़ी दाणा होती फिरे। आपणे तो मिनख जमारो। कर्म प्रधान, कर्म करते हुए भी फल मिलनो बस की बात कोनी है। बरसात हो जावे, धान बा दियां, निंदाण कर दियां, सब कुछ कर दियां, पण बींके फलियां लागणी, फाल आणो नी हाथ की बात कोनी। आपां तो खाली कर्म कर सकां ना, फल तो बो ही दी। तो विश्वास राखणो और कर्म करतो रहणो, भी भगवान पूर्ति करे। एक सुखराम जी नाम का संत हुआ, रोहल के मांय जलवाणिया जाट का शरीर जोधपुर में भजन करियो। अचल राम जी, ईश्वर राम जी हुआ नी, आंकी परंपरा का। तो जोधपुर भाकर के ऊपर भजन करता। सुबह शाम भूख लागती जणा नगरी में भिक्षा फेरी ले जाता। भाई सुखराम जी मन में होच्यो के जागा तो भजन करने के लिए बहुत बढ़िया है भाई, एकांत की जगह है, संतों के लिए एकांत ही जोईजे। और तो सब बढ़िया है, पण ओ सुबह शाम आपां के फेरी ल्याण आळी आ समस्या। आपां गाम में जावां, पाछा आवां जणा आपणो मन है जको दुनियादारी मांय फिरण ढूक जावे। सुबह फेरी लेर आवां जणा घंटो 2 घंटो मन है जो पाछो रामजी में कोनी लागे, तो शाम का औरूं जाणो पड़े। जे अबार आपणे नगरी में फेरी ल्याण आळी समस्या मिट जावे नी, तो आपां पूरे दिन भगवान को भजन करां। एक दिन बैठा बैठा जरा विचार करियो, कि कोई अजगर दीखी बात। अभी अजगर ने देखर सुखराम जी विचार करियो, रे आपां भगवान हाथ पग दिया है, भूख लागे तो नगरी में जार फेरी लेर आ जावां। आ अजगर है जकी इनको पेट कियां भरीजे है? यूं तो ना होरी चालीजे, ना कोई या भाग शिकार करे। दिन में ढाई तीन पांवडा दोरो हिरकीजे। सुखराम जी महाराज कियो, आपां ने पूरो पत्तो लगाणो है कि आ इजगर काई खावे, ए इजगर ने जी कोई आपां ने जी। 2-3 घंटा ध्यान राख्यो, जके में कोई कमी वे नी, बीं में भगवान हमेशा विशेषता दिया करे। आंख ऊं जको अंधो आदमी हुई नी, नजर नी हुई नी, बींको हियो बड़ो तेज हुई। वो आवाज ने ओळख कर आदमी ने ओळख लिए को फलाणो। अर हाथ पकड़ा गयो जो हाथ ने टंटोळ के जी बो है। हैं? अर आधार कार्ड जी तो और बांसर कोनी कही। क्योंकि एक कमी हुवे जणा भगवान एक मांय खूबी देवे, विशेषता देवे। अजगर है जकी भागर शिकार कोनी करे, पण बींकी सांस में अति ताकत हुवे कि 5-7 फुट आंतरे कोई चीज या भाजती हुवे जकी बा हास ऊं खेंच ले। अब तो मतलब सांस में ताकत हुवे। अनु कोई पांच-सात खरगोश बिचार भागता ही जावे, अनु बा अजगर को मुंडो खोल्योड़ो कोई उबासी लेवे। बे हारा कर भाज्या जो बात हास खेंच लिया। अर आराम पाछी होयगी। सुखराम जी कियो रे देखो, आ ऊठ कठे ही कोनी गी, अठे ही बैठी। ए जीव जोरियाणी भाज र हम आया अर ईंको भोजन बण्यो। जको इजगर ने भोजन दियो, बो ही आपां ने दी, काले ना तो कोई फेरी ल्यावां ना कोई मांगां। फेरी नहीं फिरूं मांग नहीं खाऊं, निर्भय भया पद लीना। अजगर इधर उधर नहीं डोले, चूण हरि लिख दीना, अब हम गुरु गम आतम चीना। सुखराम जी तो बैठगा दृढ़ विश्वास कर, दो एक दिन तो दुख पाणो पड़ियो। अर के तीसरे दिन कोई गांव के मायनूं कोई पांच-सात लुगायां, क्यों झट महाराज बिराजियोड़ा नी, बट हारे कोई एक भैरू जी को स्थान। बे माता बहना कोई भैरू जी का गीत गावती आई, बे तेल बाकळा अर बो भैरू जी के चढ़ायो, चढ़ा अर बो प्रसाद खुद जीम्यो, जीम्यो जणा लारे बचगो। अब बे कियो यो बच्योड़ो प्रसाद घरां तो ले जाईजे कोनी, फेंकां तो फालतू बर्बाद हुई। अन कोई देखो जो कोई आदमी मिले तो बीने जिमा द्यां। अबे चारूं मेर दिखे कोई कोनी दिखे, के बे महाराज बैठा दिखे, कियो और तो कोई कोनी दिखे, एक महाराज तो बैठा है भजन करे। कियो जणा तो होने पर ही हुआ को है, कहणो ही काई। संत है जणा है तो आपका भजन करे, इयां करो बांग, आपने काई करणो है, भजन करे तो करे न्यो, आपने तो बांग बो तूंबड़ी है जकी भरियो तेल बाकळा। जो ए माळा मोटी नी, आपका जीम ली। अबे गी जो आप कमंडल बा तूंबी पड़ी जकी हांतरी तेल बाकळा ऊं बच्योड़ा ऊं भर दी। महाराज 5-4 घंटा ध्यान में भजन में जियां ही आंख खोली देखियो आगे कमंडल भरियो तेल बाकळा। बी टेम में तेल बाकळा की वैल्यू ही कतली हुई ज्यादा। हैं? अर महाराज मन में कियो देख, हे भगवान, थारी लीला, मांगता जणा तो मिलता हुक्का टुकड़ा। अर आज थारे पर भरोसो कर बैठ्या जणा तेल बाकळा अर बे आया हम। अब गांव में हवा फैलगी, बोले भैरू जी प्रसाद चढ़ा ने जाओ जणा थोड़ो बत्तो ले जाणो, बठे एक महाराज और रेवे। अब अल्पाहारी संत हमेशा अल्पाहारी हुया करे, एक कमंडल भरियोड़ो बांगे 10 दिन घणो। अर 5-7 दिन वेर कोई न कोई ओरू जावे जो बो कमंडल ओरू। जणा सुखराम जी ने ज्ञान हुयो के देख भगवान थारे पर हूंप्यो नी, जरा तू मत ही व्यवस्था करे। जरा फरमावे, कीड़ी ने कण पूरे हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी उड़े आकाश में, बाने ही चूण चुगाई, राम जी को राख भरोसो भाई। कीड़ी ने टाइम को कण जोईजे तो ही भगवान पूरे, अर हाथी ने टाइम को मण जरूरत पड़े तो ही पूरे। अनड़ पक्षी आकाश में उड़े तो ही भगवान ओदर भरे। अजगर इधर उधर नहीं डोले, मोर चोंच नहीं खाई, जाको ओदर भरे राम जी बाने पल भर नहीं बिसराई। फेर कहे, हरिजन होय हरि ने जांचे। भगत कुण है? भगत वो है जको जरूरत आळी बेळा राम जी ने याद करया करे, आ कोनी के राम जी ने छोड़ जगत के लारे जावे। वो हमेशा राम जी पर ही निर्भर रहे। मीराबाई ने चाहे जहर भेजियो, पण विश्वास आ ई राख्यो कि भगवान तू है। प्रहलाद भगत ने पिता हिरणाकुश मारण वास्ते 52 कसुटियां दीनी, तो बे कोई गांव वाळां कने भाज भाज कोनी गया कि म्हाणे बापजी ने थे हमजाओ, पंचायत बैठाणो रो माने कोनी। कियो कांई? ना, बे तो राम जी पर विश्वास कर लियो, मारे तो तू और त्यारे तो तू। तो 52 कसौटी के मांयने भगवान रक्षा करे। धना भगत तूंबा बाधिया, हीरा नीपज्या। कई संतां जका राम जी पर भरोसो राख्यो, जणा भगवान बां कृपा करी। नरसी मेहता कन्ने रिपियो ही कोनी, फूटी कौड़ी, तूंबड़ियां हाथ में, ऊ आंधा आंधा हूरदास जगाण लेर भीर हुया, नानी बाई को मायरो भरने। जणा गांव वाळा पूछ्या, बोले, मायरो भरने तो भीर हुया, पण कन्ने कीं पीसिया? कियो पीसिया वो ठेकेदार दूजो है, म्हे तो खाली भजन करण आळा। तो बे गांव वाळां कने हाथा जोड़ी कोनी करी, म्हारे मायरो आय को रिया। नहीं, बे तो भगवान ने हूंपिया, आवे तो थारी इच्छा, नहीं आवे तो थारी इच्छा। मतलब अत्तो आसक्त हुवे राम जी, अत्तो राम जी ने भार देवे जणा हुवे। आ सबने ठा ई दुनिया में कोई भी आदमी ने जिम्मेदारी को भार दिया बिना काम पूरो कोनी। ब्याव कोई टाणो आपणे भी आवे नी, तो कोई कने पैसा लेणा हो, आपां इयां कह दियां नी, कहते मने ठा कोनी, म्हारे तो वो काम पड़ गयो है, थारे कने चाहे है या नी है, तू जाण। तो वो भार दी नी, जो वो दुख पार कठूं भेळा कर ल्यार दी नी। यदि आपां जागा पर रहण आळा हां तो वो आगलो ल्याय। अर आपां इयां टन में कह दियां नी, पांच सात ने कियोड़ो है, या थोड़ो तू ही देख ली, खाली देखण ने आए मिठाई ने, बाकी ल्यावे कीं कोनी अपने। पूरी जिम्मेदारी देणी। तो राम जी ने भी इतनी जिम्मेदारी होणी कि मारे तो ही तू और त्यारे तो ही तू, तो मारे तो कोनी तो ही कोनी। ई वास्ते के यम के द्वारे कबहूँ नहीं जाऊं, ये मेरे मन भाई। अब केवे कबीर सा, सुणो भाई साधु, ए लाज तो राम जी बचाई। मानो और चाहे मत मानो, वो लाज राखण आळो तो राम जी। अब आपां नी मानां जका हाथ की बात कोनी। बाकी राम जी के बिना, राम हलावे, राम चलावे, राम खुआवे, राम पिवावे, राम ही रंक को राज करावे। ए सुंदर के बिना राम का हुक्म एक भी श्वास नहीं आवे। भगवान के आदेश बिना एक श्वास लेणो अपणे बस की बात कोनी। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। चाय बणा लो, चाय को तो आपां ने बणाणी पड़ी। हे राम नाम निज औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे काया कंचन सार। ओहो कबीर, ये मन तो एक है, भावे तां लगाय। भावे तो हरि की भक्ति करो, नहीं विषय विकार कमाय। महात्मा के, कबीर ये मन तो एक है, वो आपणो मन है जको तो एक है, और मार्ग है अनेक। कबीर मन तो एक है, तू भावे तां लगाय, अब भावे तो हरि की भक्ति कर ले, नहीं विषय विकार कमाय। एक मार्ग तो राम नाम वाळो और एक है थारी म्हारी विषय वासना वाळो, और मन है एक। अब वो एक मार्ग में लाग आपां चावां के थोड़ी थोड़ी थारी म्हारी कर जां, थोड़ी थोड़ी माळा ही फेर जां, बा कुदर होय। हाँ, वो एक जगह ही लाग मन तो। एक डोकरा बूढ़ा जो कांई घर का केवता, अब थे कांई करो, थाने नींद कम आवे रात में। जो आपणे बाड़े में होबो करो जो, पण नींद ही चारो तो रुकळ जे। ने रात ने कोई रोजड़ा गायां बड़ खाय चारो। डोकरा होता बाड़े में। एक दिन गांव के मांय कोई जागरण सत्संग इधर केवण वाळा आया कि बाबा जी आज चोखा संत आए, जागरण थाने आणो है। डोकरो हंकारो भरियो कि पक्का आऊं। अब वो कहण आळो तो पाछो घरों बारे निकळ्यो और के डोकरी बारे आई के इयां हंकारो कियां भरियो, थे जाओ जणा पर नींद कुण रुकाली। थाने कोई जागरण सत्संग में कोनी जाणो, थाने बाड़े में होणो है, नींद नी का रुकाळा। अर बे गायां कबूड़ां कोई मैं दियावां, क्यो कोई टाबर जात। डोकरो रोटी खार पीर हुयो जरा क्यो थे जाणता रोला, थाने ठीक कोनी है गेबरा तो। अब डोकरे को घणो ही जीव टूटे जाण ताई जागण। डर लागे घर का बुढ़ापे में भाई, फालतू टाबर नाराज हुई जी। डोकरो बाड़े में हूतो पण वो कोनी, नींद आई कोनी। 11 खांड बजे डोकरो बैठो यो क्यो, इयां तो गड़बड़ है, नींद तो आंख में ही कोनी आवे। अर के डोकरो होच्यो, अब तो 11 बजी, हगळा होयगा, नी तो घर का तो नींद लेवे। अर बांने कांई ठा पड़ी कि आपां अठा कठा, आपां तो इयां करो जागरण में हालो जो 4 बजे हूं पहली पहली पाछा आर हो जावां। जो घर का देखी बाड़ो रुकाळे, आपणे जागरण होणी जी। बुढ़ापो हो, यो डोकरो ऊभो हाथ में लाठी लेर खोल्यो किवाड़। अर जाय जागरण में रामा सामा कर बैठ्या, के माथो फिर्यो कि और बाड़ा आळो किवाड़ खुलो नी रह गयो है। जे खुलो रह गयो तो आज नींद नी पक्की खाय। अब बुढ़ापे में याद कोनी, वो ढक दियो, खुलो रह गयो। अब घणा ही भजन की धमाचौळ उठे, पण डोकरे को माथो बाड़े बाड़े कन जावे, बोले खुलो रह गयो तो मौत आई जी। अर दिन के घर का गाळियां काढ, ठा ई कोनी पड़ी 4 करांग बजी, भजन आयो कोनी आयो। डोकरो कियो रे आज तो कुल्लर ही हुई, ना तो बाड़ो रोक लियो और ना कोई जागरण होणी जो, क्योंकि माथो तो फिरे कियाड़ को। भजन पाने पड़ियो कोनी, बाड़े में आपां हां कोनी, रोक लियो क्यों? कत्ती दार रहो, मन अठे ही रहणो चाहिए। अब पंखा आळी स्पीड रिया दान डूब जी, जरा पछे बदला ही जाणतो रहणो। जरा महात्मा फरमावे। हाँ, राम रस मीठो रे भाई, पीवे संत सुजाण राम रस। मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजाण। सदा रस पीवे प्रेम से वो। सदा रस पीवे प्रेम से वो। ओ सो अविनाशी प्राण राम रस। मीठो रे माई कोई पीवे संत सुजाण राम रस। मीठो रे माई कोई पीवे संत सुजाण। ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। ई रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश रे भाई, ब्रह्मा विष्णु महेश। तो संत जनां वो। सुर नर साधु संत जनां वो। ओ सोरस पीवे शेष वो। सोरस पीवे मुनि शेष राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजाण राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजाण। सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव। हे सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव रे भाई, जति सती सुखदेव। पिवत अंत न आवही वो। पिवत अंत न आवही वो। ओ ऐसो अलख अभेव रे। ऐसो अलख अभेव राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजाण राम रस। मीठो रे माई, कोई धन पीवे संत सुजाण। रस राते नामदेव पीपा और रविदास। ई रस राते नामदेव पीपा और रविदास रे, पीपा और रविदास। पिवत कबीर सा नाथ क्या वो। पिवत कबीर सा नाथ क्या वो। ओ अजहुत प्रेम पियास रे। अजहु प्रेम पियास राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजाण राम रस। मीठो रे भाई, कोई जन पीवे संत सुजाण। ये रस मीठा जिन पिया बे रस के माय समान। ये रस मीठा जिन पिया वो रस के माय समाय रे भाई, रस के माय समाय। मीठा मीठे में मिल गया वो। मीठा मीठे में मिल गया वो। ओ दादू अंत न जाए वो। दादू अंत न जाए राम रस मीठो रे माई, कोई जन पीवे संत सुजाण राम रस मीठो रे माई, कोई जन पीवे संत सुजाण। बोलो राम जी महाराज की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। दादू जी महाराज के, ओ राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। बोलो, राम रस है जको मीठो तो घणो ही है, पण पीवे कुण? जका ने जिज्ञास रूपी प्यास लागोड़ी वे नी, बो ही राम रस ने पीवे। तिसनी लागोड़ी वे, आपां कती मनवार करां तो कांई वे, पाणी थोड़ी भावे। प्यास लागोड़ी वे नी जणा वे, तो जिज्ञासा वे नी जको ई राम नाम को रस पिए। ए रस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश, सुर नर साधु संत जना, सो रस पीवे मुनि शेष। बोले, ई धरती पर जो भी अमर नाम है, सब राम रस पी पी रे अमर हुआ। सिद्ध साधक योगी यति और जति सती सुखदेव, पीवत अंत नहीं आवे, ऐसो है अलख अभेव। वो एकमात्र राम रस यान को है, जके हूं आदमी धापे कोनी, भले कतो ही पियो। बाकी भोजन कतो ही बढ़िया बणा दिए नी, तो लास्ट में धाप्या करे, अब धापगा। राम रस यान को है कि लगन लाग जावे, जरा प्यास बढ़ती जावे, बाकी कम कोनी। दादू जी महाराज ई धरातल के ऊपर 60 साल हूं कम समय में रिया और 1 खरब राम को नाम लियो। 1 खरब। और लास्ट में भगवान ने कांई प्रार्थना करी, हे भगवान, जत्तो लेणो जोईजे बत्तो नी ले सकी। सोचो जका जीवन में 1 खरब राम नाम और भाई और कांई कियो भगवान ने के जत्तो लेणो नी बत्तो नी ले सकी। आ बात कुण की? जका ने राम नाम की प्यास लागी जका। ई वास्ते के, ओ रस कुण पियो? ए रस राते नामदेव, पीपा और रविदास। महाराष्ट्र में भगत नामदेव जी ओ राम रस पियो, भगवान छपरो छायो। हैं? पण राम रस पिया पछे यान का मतवाळा होया के कुत्तो रोटियां लेगो, घी आळी गिलोड़ी ले लारे बाजिया के रोटियां भले चार की आठ खाओ, पण खाओ चौपड़। क्यों? के बांकी बस नजर पड़ती जठी बांने भगवान ही दिखता, दूजो दिखतो ही कोनी। जरा फेर फरमावे, ई रस राते नामदेव, पीपा और रविदास, पीवत कबीर सा ना थक्या अजहू प्रेम पियास, ओ राम रस मीठो भाई कोई पीवे संत सुजान। ये रस मीठा जिन पिया, मीठा यानी अविनाशी। इस संसार में अमर करण वाळो अविनाशी रस है, जणा राम रस है, बाकी तो सब खारा नासवान है। कहने चाख चाख रस छोड़िया माया रस खारा, नाम सुधा रस पीजिए छिन बारंबारा, अब लागे है मोय राम जी प्यारा।